सक्रियम्ह साहित्यकार भाजु सुधीर ख्वबिया स्वपु चिबाखं ज्वना वया। न्हापांगु चिबाखंया नां दु गोकर्णे औंसी। चिबाखं थथे दु। नु बा, कुन ट्याक्सी वये धुंकल, काय्म्हं न्यंकल। रामजी उपाध्यायं छकः ख्वाउँक सासः ल्हात। थःगु क्वथायात ख्वबिं जाःगु मिखां चुप्पा नल। मदये धुंकूम्ह तिरिया किपा अंगलं लिकयाः थःगु ब्यागय् तयाः क्वथां पिहां वल। थौंनंनिसें रामजी उपाध्यायया न्हिज्या न्हूगु कथं मू पुले त्यंगु खः। व थः काय् नाप तापालय् वनेत्यंगु खः, सदां सदांया लागि। उकिं ला थःगु नामय् दुगु पुर्ख्यौली छेँ नं वं मी धुंकल। उकी छय् भौ व काय् नाप च्वने दइगु जुयाः तसकं हे लय्ताःगु खने दु। छेँ पिने जःलाखःलापिं वइत बिदा यायेत पियाच्वन। कान्हि रामजी, बांलाक झासँ, विदेशय् वनाः जिमित ल्वःमंकादी मते खं ला? जःलाखःलातय्सं माया क्यन। लिसलय् ज्वजलपा यायां रामजीं धाल, गन ल्वःमंके फइ छिकपिन्त? ट्याक्सी न्ह्यात। जःलाखःलातय्सं ल्हाः संकाः बिदा यात। छगू लिपा ट्याक्सी एयरपोर्टय् मखु, छगू वृद्धाश्रमय् दुने वनादित। झासँ बा, थौंनंनिसें छि थन हे च्वनादीगु खः, छितः विदेशय् यंकेत छुं छुं भ्वं मिलय् यायेगु ल्यं दनि। थ्व जिं उखे वनाः मिलय् यानाः छितः कायेत वये नि। काय्‌या खँ न्यनाः रामजी उपाध्यायया न्ह्यपु फन फन चाःहिकूगु थें जुल। थन नयेगु त्वनेगु पुनेगु व च्वनेत माःगु माक्व दक्व व्यवस्था यानाबियागु दु। धन्दा कयादी म्वाः। थन गफसफ, धर्मकर्म, भजन कीर्तनया नं दक्व व्यवस्था दु। वइ काय्‌म्हं छु छु धयाच्वन। रामजी उपाध्याय सुंक, हंसं थाय् त्वःतूगु थें जुल। कथु गन, मिखां ख्वबि ह्वाल्ल पिजुल। थरथर खाःगु सलं न्यन, गुबलय् वयेगु नि जितः कायेत बाबु? काय्‌म्हं लिसः बिल, गोकर्णे औंसीया दिनसं जिं काः वये नि छितः। थनि दच्छि लिपा। का दिसँ नि, जितः लिबाइ। काय्‌म्ह हत्तनपत्त ट्याक्सी दुने वन। रामजी उपाध्याय आश्रमया फलय् थचक्क फ्यतुनाः तापाना वंगु ट्याक्सीयात खिउँया वंगु मिखां स्वयाच्वन, स्वयाच्वन। निपुगु चिबाखं दु, बैठक। लाछिखिचातय्सं आपतकालीन बैठक च्वनाः खेर प्रस्ताव पारित यात, मनूतय्गु विरुद्धय्। बफादारी व इमानदारिता जक नक्कल मयासें मात्र क्वँय्‌या लागि ल्वापु थइपिं कुकुर त्वःया खँ खँ थें यानाच्वन थौंकन्हय् मनूतय्सं। प्रतिलिपि अधिकार कार्यान्वयन, कुकुर त्वः हक हित व संरक्षणया आह्वान यानाः ज्ञापन पत्र दुतिनेत समन्वित निकायलय् वनेगु निर्णय यात। ज्ञापन पत्र दुते वनेगु खँय् विवाद च्वन्ह्यात नेतृत्वया। थ्व खँया विरोधय् च्याःथाःपिं खिचात तटस्थ च्वन। हाकुपिं खिचातय्सं बैठक बहिष्कार यात। भुयूपिं खिचातय्सं नोट अफ डिसेन्ट तक च्वये लात। अन्तय् दक्व खिचात थःगु मौलिक स्वभाव कायम यासें सभा भवनं थःगु पुचःया नारा उउँ पिहां वन। क्वचाल। अन्तिम चिबाखं विकल्प। आसनारां 7 दँया बसय् नितान्त याकः जुइ धुंकूगु दु। निसन्तान उकिसनं थः तिरि आसमायां जीवन त्याग याये धुंकाः व याकःचा सासः ल्हानाच्वंगु नं 10 दँ फुइ धुंकल। वया अबुं थः अबुपाखें वःगु अंशभागय् लाःगु 2 आना जग्गाय् दुःख सियाः दय्कातःगु सतक सिथय् च्वंगु छेँया उमेर नं 40 दँ पुइ धुंकल। दलान शैलीया सिँया धलिं दाचि अप्वः बांलाक द्यनातःगु आँय्‌पा प्वलः चिनातःगु व छेँ तसकं हे चिटिक्क च्वं। अथे ला व छेँय् मिखा तयाच्वंपिं यक्व नं दु। जम्मा 2 आनाय् दय्कातःगु व छेँ ज्याथःया थ्व इलय् तिबः जुयाच्वंगु दु थौं तक नं। पसः कवःया बालं वइगु ध्यबां भुतू खर्च व वासः खर्च याउँक गानाच्वंगु दु। लँयात धकाः न्ह्यःने च्वंगु क्यबचा फुक्कं सरकारयात दुतिने धुंकल, दांछि दां हे मकासें। तर ई न्ह्याबलें उथे जुयाच्वनी मखु। अथे जुयाः हाकनं लँ तब्य यायेत वइगु छेँ छखां काइगु जूगु दु। थ्व खँया खबर वसांनिसें याकःचाम्ह आसनारांयात तसकं पीर जूगु जुल। मुआब्जा नं मबीगु जुसेंलि ला झन हे इतःमितः कन। उकिसनं नं डोजर वइगु छेँया न्ह्यःने प्याखं हुवसेंलि होस हवासं थाय् त्वःतल। दनंदन न्ह्यःनिसें घरबासी आसनारां छुं छुं घौ लिपा हे सुकुम्बासी दय्कां त्वःतल सरकारया कृपां। गुँच्वकय् निभाः जुइ धुंकूगु थ्व अवस्थाय् आः वइगु न्ह्यःने निगू जक विकल्प ल्यं दनि। भग्नावशेषया द्वँ घय्पुनाः ख्वबिं प्याकाः बिचाः यानाच्वन, बिचाः यानाः तुं च्वन। डोजरं अलपत्र यानाः त्वःतूगु वइगु थःगु ज्यानयात आः गथे यानाः लही? अथवा गन वांछ्वये यंके? थ्व ज्यानयात यंकाः गनं सिमा कचाय् थःम्हं हे यखाय् यंके कि व हे सतकय् तिंन्हुयाबी? मुक्ति ब्यु जितः, ख्वाःमि धाधां। स्वपु चिबाखं नं क्वचाल।